अगर चाहता रहा कि तोरे बिटिया से हमार संबंध फिर से जुड़े तो बारात फिर से तोरे दरवाजा पे जाई और दहेज आज के हिसाब से देवे के पड़ी। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज आप सब खातिर लेके आयल बानी एगो बहुत ही शानदार ट्रेलर के रिव्यू, जोना में काजल राघवानी, किरण यादव, मनोज टाइगर यानी कि आपन बतासा चाचा बाड़े। और बहुत ही शानदार फिल्म बा, नाम बा सास नंबरी त बहू 10 नंबरी। जी हाँ, सास नंबरी बहू 10 नंबरी, जो ना के डायरेक्टर बाड़े अनिल नैन जी और स्क्रीन प्ले लिखले बाड़े मंजुल ठाकुर जी। और स्टोरी बहुत ही दमदार बा। जी हाँ, स्टोरी कुछ ए तरीका से बा कि एगो सास रहेली जो कि अपन बहू के बहुत ही ज़्यादा तंग करेली, ओके ताना मारेली। काहे खातिर? तो वह दहेज खातिर कि गरीब घर से बियाह कर लेली अपन बेटा के, और बेटा के ठग लेलस और यही तरीका से ओकरा पर अत्याचार करेली। और साथे साथे वो अपना पति के भी ना मानेली। तब जौन बहू बाड़ी उ अपन ससुर जी यानी कि अपन सास के पति के समझा के सिखा के कुछ ऐसा जोश भर देवेली कि ससुर अपन पत्नी के ही नैहर छोड़ के आ जाला, ओकरा से अलग हो जाला तलाक दे के। और ई सब कारनामा होला बियाह के 32 साल बाद, जब सास केहू के भी इज्जत ना करेली। और ससुर ई शर्त रखेला कि अगर आपके अपन बेटी के हमरा से बियाह कराए के बा, दोबारा हमरा साथ रखे के बा, तो दोबारा से बियाह होई और हमें आज के समय के हिसाब से जौन दहेज मिलेला उ दहेज चाहिए, पूरा व्यवस्था चाहिए, तब जाके आप लोगन के बेटी के हम अपनाएम। तो बहुत ही मज़ेदार ट्रेलर बनावल गया बा और फिल्म भी बहुत मज़ेदार हुई। अक्सर हमें भोजपुरी फिल्म के ट्रेलर से एगो शिकायत रहेला कि बहुत ही लंबा ट्रेलर बना दिया जाला, लेकिन एक ट्रेलर भी बहुत ही मज़ेदार बा। 2 मिनट 50 सेकंड की ट्रेलर बा जो कि आप लोगन के बार बार देखे के मन करी। कोनो भी बड़ा स्टार कास्ट ना होला के बावजूद जौन कलाकार बाड़े वो बहुत ही शानदार बाड़े। और आप लोग ई फिल्म की एक बार शुरू करम तो पूरा अंत ले देखम, अपन फैमिली के साथे फुल फैमिली एंटरटेनमेंट फिल्म बिया। तो हमें तो बहुत ही ज़्यादा पसंद आयल ई ट्रेलर। आप लोगन के कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। और ट्रेलर ना देखले बानी तो जाई एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाके देखी। सास नंबरी बहू 10 नंबरी ट्रेलर आज सुबह ही रिलीज़ भइल बा 9 बजे। अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के को नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। काहे रूस गइला